અમદાવાદના નારોલમાં વરસાદી પાણીમાં કરંટ લાગવાથી યુવક યુવતીના કરુણ મોત અમદાવાદના નારોલ વિસ્તારમાં વરસાદી પાણી ભરાવાને કારણે સર્જાયેલી દુર્ઘટનામાં ઇલેક્ટ્રિક કરંટ લાગવાથી એક યુવક અને એક યુવતીનું કરુણ મૃત્યુ થયું છે મટનગલી નજીક મોડી રાત્રે ઘટના બની હતી ભારે વરસાદને કારણે રસ્તા પર પાણી ભરાયેલા હતા જેમાંથી પસાર થતી વખતે તેમનું એક એક્ટિવા વાહન વીજળીના તાર સાથે સંપર્કમાં આવ્યું જેના પરિણામે આ દુર્ઘટના સર્જાઈ ઘટનાની જાણ થતાં જ પોલીસ અને સ્થાનિક તંત્રના અધિકારીઓ ઘટના સ્થળે પહોંચી ગયા હતા પ્રાથમિક તપાસમાં જાણવા મળ્યું છે કે મૃત્યુ પામેલા યુવક યુવતી પાણીમાં ડૂબવાથી નહીં પરંતુ વીજળીના આંચકાથી મૃત્યુ પામ્યા હતા આ ઘટનાએ શહેરમાં ચોમાસા દરમિયાન વીજળીના ગુલ્લા વાયરો અને જર્જરિત માળખાને લઈને સુરક્ષા વ્યવસ્થા સામે ગંભીર સવાલો ઉભા કર્યા છે સ્થાનિકોએ આ પ્રકારની બેદરકારી બદલ તંત્ર સામે રોષ વ્યક્ત કર્યો છે આ ઘટના બાદ પોલીસે ગુનો નોંધીને વધુ તપાસ હાથ ધરી છે આ મામલે વીજ કંપની અને સ્થાનિક મહાનગરપાલિકાના અધિકારીઓ પર બેદરકારીનો આરોપ મૂકવામાં આવ્યો છે મૃતદેહોને પોસ્ટમોર્ટમ માટે ખસેડવામાં આવ્યા છે અને તેમના પરિવારજનોને જાણ કરી દેવામાં આવી છે આ દુઃખદ ઘટના બાદ શહેરમાં વરસાદી પાણી ભરાતા વિસ્તારોમાં વીજળીના થાંભલાઓ અને વાયરોની સુરક્ષા તપાસવાની માંગ ઉઠી છે मैं मानता हूँ कि जिस प्रकार की घटनाएं घटी है, है काफी शर्मनाक है कल तो की बात की जाए तो नारोल विस्तार में एक कपल एक दंपत्ति सत्ताईस साल की महिला और तैतीस साल का युवक बाइक लेकर जाते हैं बारिश गिरने से सड़क पर पानी भरा हुआ था सबसे बड़ी बात तो यह है कि वहां पर नेगलेंसी एएमसी की देखी जाए तो बारिश के उस पानी में करंट फ्लो था इसके गिरने से दोनों दंपति के गिरने से वहीं एट द स्पॉट उनको करंट लगने से उनकी मृत्यु हो जाती है सबसे बड़ी बात तो यह है कि एक तरफ बरसात में अहमदाबाद म्यूनिसिपल कॉरपोरेशन बरसाती पानी का निकाल तो नहीं कर सकता टूटी हुई सड़कों की मरम्मत तो नहीं कर सकता लेकिन अहमदाबाद शहर की जनता की हत्या जरूर करने का कार्य कर रहा है इस पूरी घटना में कांग्रेस पार्टी का यह मानना है कि वहां के जो भी संबंधित अधिकारी थे जिनकी जिम्मेदारी थी कि बरसाती पानी ना भरे जिनकी जिम्मेदारी थी कि वहां की सड़क की मरम्मत तो और रिसरफेस किया जाए पिछले एक महीने से वहां के स्थानीय लोग उनको वहां की रोड के रिसरफेसिंग के लिए कंप्लेन कर रहे थे लेकिन फिर भी सड़क का कार्य नहीं किया गया सबसे बड़ी बात तो यह है कि महीने पहले निकोल विस्तार में जब प्रधानमंत्री श्री का कार्यक्रम था तो अहमदाबाद म्यूनिसपल कॉरपोरेशन के अधिकारी बरसात में भी रोड बना रहे थे लेकिन ऐसी घटनाओं में अहमदाबाद म्यूनिसिपल कॉरपोरेशन के अधिकारी किसी प्रकार का कार्य नहीं करते इससे पहले भी मधु मालती का किस्सा हो निकोल में राणीप का किस्सा हो के ओडो में गड्ढे में गिरने से खारीकट कैनाल में लाश मिलने का किस्सा हो जसोदा नगर का किस्सा हो या एएमटीओस और बीआरटीएक्स के एक्सीडेंट के किस्से हो अहमदाबाद म्युनिसपल कॉरपोरेशन लगातार अहमदाबाद शहर की जनता की हत्या करने का कार्य कर रहा है इसी संदर्भ में आज सेक्टर टू पुलिस अधिकारी से कांग्रेस पार्टी के सभी कॉरपोरेटर ने मिलकर यह रजुआत की गई है कि कल के हादसे में अहमदाबाद मुंसिपल कॉरपोरेशन के वरिष्ठ अधिकारियों को एफआईआर में शामिल किया जाए और कड़क से कड़क कार्रवाई की जाए कांग्रेस पार्टी ये मानती है कि ये सिर्फ और सिर्फ एक मर्डर का किस्सा है इसमें अहमदाबाद शहर की जनता का मर्डर किया जा रहा है टैक्स के पैसों से सेवा तो नहीं लेकिन अहमदाबाद म्युनिसिपल कॉरपोरेशन में बैठे अधिकारी जनता की हत्या करने का कार्य कर रहे हैं। okay. okay. okay.